सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 6 मज़मून साइंस बाब 11 सबक 3 ॿुधण जो अमल प्रोसेस ऑफ हियरिंग ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां नाना आबिद। ॿारो हिन सबक में असां इहो ॾिसंदासीं त असांजा कन आवाज़ खे कीअं ॿुधनि था, माने उहे लहरूं कन ताईं कीअं थियूं पहुचनि, उन खां पोइ दिमाग़ असांजो हुन आवाज़ खे या उहे जेके लहरूं अचनि थियूं उन्हनि खे कीअं थो इंटरप्रेट करे। असां इहो पहिरीं पढ़ी चुका आहियूं, पर हिन में थोरो नए अंदाज़ सां पढ़ंदासीं। ॿारो असां बाब ॿियो सबक चौथे में ॿुधण जे अमल जे बारे में तफ़सील सां पढ़ी चुका आहियूं। असां ॾिठो आहे त कन जी बनावट छा आहे ऐं उन कन में असां आवाज़ हवा मां कीअं था पहुचायूं ऐं कीअं था उनखे सम्झूं। अचो त असां उनखे वरी हिकिड़ो दफ़ो ॾिसूं। असां कन जा अहम हिसा ॾिठा, पिना, एयर कैनाल, उन खां पोइ जेको आहे हवा कन वारी दोरड़ी ते पहुचंदी आहे। उन खां पोइ ऑसिकल्स हूंदा आहिनि जेके 3 हॾियूं हूंदियूं आहिनि गॾियल पाण में, मैलस, इनकस ऐं स्टेपस। उन्हनि खां पोइ जेको आहे चुरपुर कॉकलिया ताईं पहुचंदी आहे, वाइब्रेशन जेको आहे। ऐं कॉकलिया में सन्हड़ियूं वारनि जहिड़ियूं बनावटूं हूंदियूं आहिनि जेके उन वाइब्रेशन खे बरकी सिग्नल में या बरकी इशारनि में मुंतक़िल कंदियूं आहिनि ऐं असांजो दिमाग़ उनखे इंटरप्रेट करे सम्झंदो आहे त उहो कहिड़े क़िस्म जो आवाज़ु आहे। सो जेकर मां हिनखे तस्वीर ते ॾिसां, तस्वीर में असां वटि हुई पिना आहे। उन खां पोइ जेको आहे इहो असांजो एयर कनाल आहे, हिन में अंदरि पियो थो वञे हवा। उन खां पोइ हीअ जे 3 हॾियूं आहिनि उहे आहिनि असां वटि ऑसिकल्स, यानी मैलस, इनकस ऐं स्टेपस। मैलस, इनकस, स्टेपस। स्टेपस खां पोइ जेको आहे हीअ जेको हिसो आहे उहो कॉकलिया आहे। कॉकलिया में वारनि जहिड़ियूं बनावटूं आहिनि, उन मां बरकी सिग्नल असांजे दिमाग़ ताईं पहुचनि था। अचो त हिन अमल खे वधीक सही सम्झण लाइ हिकिड़ो नंढड़ो वीडियो ॾिसूं। कन जो ॿाहिरियों हिसो आहे, ॿाहिरियों कन, आउटर एयर। ही मिडिल एयर आहे जेको असां ॾिठो, ऐं ही इनर एयर आहे जेको असां ॾिठो। आवाज़ जूं लहरूं पिना मरकूज़ करे थो ईयर कनाल में या कन जी नालीअ में। कन जी नालीअ तां उहे परदे ते थियूं अचनि ऐं परदो उन अमल जे करे लुॾणु शुरू थींदो। परदे जे ॿिन्ही पासे यूस्टेशन ट्यूब हूंदो आहे। उन ट्यूब खे जो कमु हवा जे दॿाउ खे बरक़रार रखणु हूंदो आहे, जीअं परदो आराम सां बग़ैर रुकावट जे लुड़ी सघे। उन परदे जे लुॾण जे करे ऑसिकल्स जेके आहिनि 3 हॾियूं आहिनि उहे लुॾनि थियूं। आख़िरी हॾीअ जे लुॾण जे करे जेके पाणियाठ आहे उहो लुॾे थी ऐं कॉकलिया में सॼी पाणियाठ लुॾे थी। उन जे करे कोकलिया जे अंदरि ऐं वेस्टिब्यूल जे अंदरि पाणियाठ सॼी लुॾे थी। उन पाणियाठ जे लुॾण में जेके लहरूं पैदा थींदियूं पाणियाठ में, उहे वञी जेके कोकलिया में वार आहिनि, उहे वारनि जहिड़ियूं बनावटूं आहिनि, उन्हनि खे लुॾाइनि था ऐं उहे नर्व सिग्नल पैदा कनि था। उहो नर्व सिग्नल ऑडिटरी नर्व मां या ॿुधण वारी तंत मां दिमाग़ ताईं पहुचे थो। अहिड़ी तरह वेस्टिबुलर नर्व जेका आहे उन मां बि सिग्नल दिमाग़ ताईं पहुचे थो, पर उहो ॿुधण जो सिग्नल न आहे, उहो सिग्नल आहे तवाज़ुन जो। ॿारो तव्हां ईयरफोन ऐं हेडफोन त ॾिठा हूंदा। ही ईयरफोन आहे, ही हेडफोन आहे। हे असां इस्तेमालु कंदा आहियूं ॿिनि मक़सदनि लाइ। हिकिड़ो इहो त आवाज़ जेको आहे सिर्फ़ु असांखे ॿुधण में अचे, ॿिए खे ॿुधण में न अचे। ऐं ॿियो इहो मक़सदु हूंदो आहे त आवाज़ जी क्वालिटी सभिनी खां सुठी अचे, जीअं हुन में कंहिं क़िस्म जी डिस्टॉर्शन या ॿाहिरि जो शोर या आवाज़ न अचे। सो उन लाइ असां हिननि ॿिनि शयुनि खे इस्तेमालु कंदा आहियूं। ईयरफोन असां कन में अंदरि विझंदा आहियूं, उन जे करे ॿाहिरि जो आवाज़ कोन ईंदो आहे, पर असांजे कन में हरक पियो हूंदो आहे। ऐं हेडफोन असां कन जे ॿाहिरां लॻाईंदा आहियूं, जंहिंमें पीना बि हुन में अंदरि हूंदो आहे ऐं आवाज़ मरकूज़ थी असांजे अंदरि वेंदो आहे ऐं हितां खां ॿाहिरि कोन निकिरंदो आहे। सिर्फ़ु असांजे दिमाग़ ताईं उन लहरूं जी वाइब्रेशन पहुचंदी आहे ऐं असांखे आवाज़ु वधीक साफ़ ऐं सुठो नज़र ईंदो आहे ऐं ॿिए कंहिंखे उहो ॿुधण में न ईंदो आहे। वारो ईयरफोन जे कमु करण जो तरीक़ो कुझु ई आहे। हिन ईयरफोन खे असां ईयरबड या ईयर प्लग चवंदा आहियूं। इन जो साइज़ एतिरो हूंदो आहे जेतिरो असांजो ईयर कनाल हूंदो आहे, यानी जेको कन जो सुराख आहे उन जेतिरो हूंदो आहे। उनजे करे जॾहिं असां हुनखे कन में विझंदा आहियूं त उते टाइट फासी पवंदो आहे।
उन खां पोइ हिन में बि मेम्ब्रेन हूंदो आहे जेको लुॾण जे करे लहरूं पैदा थियूं आहिनि हवा में। उहे आवाज़ जूं लहरूं साॻिए तरीक़े सां असांजे कन जे परदे ते पहुचंदियूं आहिनि, उन खां पोइ ओसिकल्स ताईं पहुचंदियूं आहिनि, ऐं ओसिकल्स खां कोक्लियर में सिग्नल पहुचंदो आहे, ऐं उन खां पोइ ऑडिटरी नर्व जे थ्रू उहो सिग्नल असांजे दिमाग़ ताईं पहुचंदो आहे, ऐं असांखे ईअं ॿुधण में ईंदो आहे। ॿारो ईयरफोन या हेडफोन जे घणे वक़्तु इस्तेमाल जे करे इंसान जे सिहत ते हानिकारक असर थी सघनि था। असांजे कन में इंफेक्शन थी सघे थी, छो त कन जो रस्तो बंदि आहे, हिन में हवा जो गुज़र कोन थो थिए ॿाहिरीं हवा जो, जे करे कन में ख़ारिश थींदी आहे, उन ख़ारिश सां गॾु असांखे इंफेक्शन थी सघे थी। उन खां पोइ कन में सूरु पइजी सघे थो, असांजो दिमाग़ खे डैमेज थी सघे थो, नुक़सानु पहुची सघे थो, ऐं इंसानु कॾहिं कॾहिं जेको आहे मथे जी फेरी महसूसु कंदो आहे, ऐं इंसान ते स्ट्रेस ऐं एंग्जाइटी जेका आहे उहा वधी वेंदी आहे, यानी जंहिंखे असां आम तरीक़े सां चवंदा आहियूं त असां ॾाढो परेशान आहियूं, उहा परेशानी वधी वेंदी आहे। सो ईयरफोन खे मुसलसल इस्तेमालु करणु सुठी आदत कोन्हे, उन सां असांखे नुक़सानु थिए थो। पर हिकिड़ी सुठी ख़बर आहे, साइंसदाननि इन ईयरफोन खे मटाए हिकिड़ी नई शइ ईजाद कई आहे, जेका कन में अंदरि आवाज़ कोन थी पहुचाए, ऐं कन जे परदे ताईं बि आवाज़ कोन थो पहुचे। अचो त हुनखे ॾिसूं त उहा छा आहे। ॿारो ही हेडफोन जीअं तव्हां ॾिसो या ईयरफोन चओ त इहो कन में अंदरि कोन्हे, इहो कन जे भरिसां हॾीअ ते रखियलु आहे। इनखे बोन कंडक्शन हेडफोन चवंदा आहिनि, या हॾीअ मां ॿुधाईंदड़ हेडफोन चवंदा आहिनि। ॿारो बोन कंडक्शन हेडफोन जे कम जो उसूल कुझु हीअं हूंदो आहे, जो उहा सिग्नल यानी वाइब्रेशन ॾींदी आहे असांजे हॾीअ खे, जेका असांजे खोपड़ीअ सां ॻंढियल हूंदी आहे, इनखे असां टेम्पोरल बोन यानी स्कल चवंदा आहियूं। असांजे स्कल सां हूंदी आहे। वाइब्रेशन असांजे उन हॾीअ मां गुज़री ऐं सिधो कोकलिया ताईं वेंदी आहे। उहा न को ईयर ड्रम में वेंदी आहे, न को ऑडिटरी कैनाल में वेंदी आहे। उहा वाइब्रेशन सिधो असांजे कोकलिया में वेंदी आहे, ऐं उन जेका पाणियाठ हूंदी आहे उनखे लोॾींदी आहे। उहा पाणियाठ काकला में मौजूदु बनावटुनि खे लोॾींदी आहे, जितां असांजो नर्व सिग्नल जेको आहे उहो ऑडिटरी नर्व मां दिमाग़ ताईं पहुचंदो आहे। उनजे करे ही सॼो हिसो कन जो इस्तेमालु थियण खां सवाइ असां आवाज़ ॿुधी सघंदा आहियूं। इन सां न सिर्फ़ु इहो जो असांजे कन ते असरु कोन थींदो आहे, पर आवाज़ जी क्वालिटी बि घणी भेरा वधीक सुठी हूंदी आहे। हिन तस्वीर में तव्हां ॿिन्ही नॉर्मल ईयरबड जो ऐं बोन कंडक्शन ईयरबड जो कंपेरिज़न ॾिसी सघो था, मुक़ाबिलो ॾिसी सघो था। त हिन में जेको आहे एयर हवा जेका आहे उहा ईयर कनाल मां थी वञे, ऐं उन खां पोइ ड्रम खे लोॾाए थी, ऑसिकल्स खे लोॾाए थी, पर हिते बोन मां यानी हॾीअ मां सिधो सिधो उहो काकलियर ताईं थी पहुचे। वारो नाना आबिद खे इजाज़त ॾियो, इनशाला वरी ॿिए सबक में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।